बेकारे हो दिलवा टूटले पजना बेकार लगा बेकार होला प्रेमी प्रेमिका खातिर गीत कोनो बाउर ना होला अभी गाई तो के नहीं खे सुन ले जकरे सलभ कइलू ओकरे से परेशानी बा ए सनमी करम तारा लागे खानदानी देखा यहाँ लव पॉइंट आ गई अब ये तो कमी बा रुका भाई दे लेबे तो खोली खोली सबे तो खोलिए के दे तारू रे बन को के दी सही बात इहो खोलो जानते जुड़ावला पर लूट ले ले सो अच्छा खुदरा 10 पैसे ना हो कि जाए तो कौन दिक्कत देखे हमारे जान जानी पैसा उड़ावे के चीज ना काहे अंजनी चाचा ऋषिकेश भैया बड़ी कान में बत्ती आवेला अरे अतना ना कुछ हरी में बोलो तक एक आदत हो गई पैसा उड़ावे के चीज काहे ना बताई एगो तो लक्ष्मी है गोड़ से धंगा जाई है दूसर का बा कि जोन गायक के संगे रहे ले सब लइका बा अब मिली 4000 अब भोरे पूछबा तो कहे सके भैया 2500 रहे का करबो वो रात में ड्यूटी कर दो 10 पैसे चलो यहां से ना तो घाटा में पड़ी है गोलू रजन ये ले उड़ावे के नहीं के हां अभी गीत खराब बा जानी चाचा तहार हमार ऊपर बा दिल जे बनावल उपगले नु होई प्यार जे बनावल उ होई कसाई ले ले आई प्यार के कसाई हवे कि अब ही तनीक लागी बद में बुझाई घोटलो घोटाई ना रनिया मिठाई ए गाना पे जितना भाई पैसा लोग दे देनु सब लोग प्यार के विसुफल बल एकावना से हमारे अरुण सिंह जी बाकी माइनर है एगो गम के गीत भजन में हमारे से सुनी कि भजनों में गम के गीत हो सकता राधा कृष्ण के ऊपर बा छोटू भैया ई गाना में कोई कुछ ना करी पैसा वजह कुछ ना दी बस कहे तारा दिक्कत बका काम ना ना भैया देव सब है महाराज रोजी रोटी खराब का करो महाराज ए भाई जरे वाला आदमी माने अचार सही तो लगाते बगोलू रजब ये तो तारा से दुश्मनी हो रही हां भैया वो सुना दे जैसा समय हो राधिका जी वन में हाँ जी उदास होके बैठल बाड़ी